के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। गंगा। हाँ। कोई है ना, मतलब, इसी बात सुणा। अच्छा। जो आजकल है चल रही, जो करे कल सुनाई थी। अच्छा। और वा आज आळी भी एक और बता। आजकल की बताऊं? हाँ। एक छोरा था बेबे। अच्छा। और वो लव मैरिज कर लिया। हाँ। ब्याह ल्याया उसने, भजा ल्याया। भजा ल्याया? ल्याया और। अबे या सब तो भुंडी बीमारी लाग रही सै। तो सत्ता है काम। फिर एक बात बता, जब बेटी भाजे है ना, हाँ, उनकी आँख्यां पट्टी बंध रही है। न्यू ना देखती है कि इसका के ब्योंत सै, के करे सै, के ना, बस बीरन क्या फंस सै। और न्यू ना देखदी है, तेरी माँ बाप रोंदे रह जाएंगे। पाछे तो क्या हाल होगा इनका। और बता दो पहले, आज देख हम इसकी गैल करांगे। जब तक देख ठीक सै बेबे, टोहणा भी ना पड़े, न्यू तो ले ठीक सै सद जा। बेबे, ना जाके मैं ना पाओ तो माँ बाप हाँ, तो फिर कोन्या खून जळे सै। हाँ, और फिर बेबे बड़े बड़े खेड़े। फिर इसा का फंस सै। फिर? और तो बेबे घर आ गया, और उसके थी एक बुढ़ी माँ। अच्छा, माँ बेटा थे? माँ बेटा थे, बाप मर रहा था। वो तो ठीक था, ले आएगी थी, वो खुशामद हाँ, कोई बात ना, जा खुशामद कर लेता, अपना घर बसा लेता, बढ़िया है था। अच्छा। और तब भी वा बेचारी बीमार थी बुढ़िया, वा भी राजी होगी कि ले चलूं तो ब्याह ना जा था, हाँ। चले बहू आएगी, काम चल जाएगा ठीक सै। ये वा बीमार बेबे, सांस की उसका बीमारी, हाँ। तो वा थूकत गी, खड़ा होके उस पर चल्या जा नी। तो वा एक दिन, कई दिन हो गए जब तो ठीक रही, अर एक दिन उसका बेबे करड़ा छो उठ्या बहू का, अक ले सर तू आड़ै थूक दे सै कित तो कोई मतलब या, चल पकड़ के ना तेरा बाहर फेंकण लाग रही बेबे। हाँ, बाहर थूक लिया कर, आड़ै ले गिर आड़ै, और न्यू बोली, आई बेटी, मेरे तो चल्या तो ना जाता, और वो जैसे बाहर फेंक हाँ, तू राख धर दे। इतने में छोरा राख भी ना सुहावे ना। हाँ, अच्छा, राख भी ना सुहावे। हाँ, कोने सुहांदी राख भी, हाँ, भुंडी लागे। इतने में वो जिसा फेंकण लाग गई ना बाहर पकड़ के ना हाथ, तो छोरा आ गया। और वो छोरा ना भाज के ना पकड़ी अपनी माँ की, "यो के करे सै?" ओहो, नी बगा बोली, "और के करूं? बता, कोई मतलब या? भीतर थूके सै।" नी बोले, "फिर बीमार सै या, और कित जा या? क्यूकर जा, जब चले जाता नी बेचारी पैस पे।" हाँ। नी बोली, "ले, तन्ने तो इसकी मेर आवे सै, तो मेर तो देख आवेगी।" और वो भी असली बेटा ना आवे है, नकली बेटा ने मेर नहीं आंदी। कौन तो बेटे से भी है, असली था जी। हाँ, असली बेटा था वो। हाँ, उसने मेर आई, नी बोली, आके, "देख, मेरी माँ गेल्या न्यू मत करे।" नी बोली, "ना, मैं तो न्यू ए करूँगी, मेरे बस की बात कोन्या, इसकी आड़िया भीतर थूक गिरे, थूक उठने, मैं नहीं राख सकती, मैं नहीं इसने राख सकती, इसने ले जाए ना, तो तू ही साध ले माँ बिना।" नी बोले, "ना, मन्ने तो माँ चाहिए।" हाँ, मेरे फिर इससे तो साध ले। हाँ, मेरे बिना तो साध लेगा तो, हाँ, अपनी माँ धोरै रह ले। अपनी माँ धोरै रह ले। तो वो नी बोली कि ना, तो मैं तो अपना घरां चाली। नी बोल्या, "जा, बेशक जा, अच्छा। मन्ने कोने चाहिए, मेरी माँ पहले पाछे तू, और जा तन्ने किसी चीज की कमी राखता हूँ तो वा मेरी गलती।" हाँ, सही बात है भाई, हाँ। ले लिया हूँ तो और तब भी वो राह राह जा थे बतलाम थे, वो बतेरा नी बोले, "बेटा आई बेटा जाइए, हाँ। मना ले, मना ले उसने जाके ना, मान जा तो कोई बात ना बेटा, मुश्किल ते रोटी पोण आली आ रही थी, और बेटा कोई बात ना, मैं तो कूण में पड़ी रहूंगी, तेरा गुजारा हो जाएगा।" नी बोले, "ना माँ, न्यू जान दे, न्यू मैं ना मना के ले आऊं।" फिर वो नी बोल्या, "चल तो देखा, मान गई तो ले लिया।" गया, उसका भाज के ना बैग खोस्या, नी बोल्या, "रहण दे, न्यू ना जाया कर, आ जा तू।" हाँ। नी बोली, "कोई मतलब होया, तू तो अपनी माँ की मेर कर, मैं सबके छोड़ के आई।" नी बोली, "आई सै, मन्ने बेरा सै। फिर तन्ने तो तेरी माँ इसी प्यारी लागे, फिर तन्ने तेरी माँ प्यारी ना लागी, जब बता तू मेरी गैल आगी।" हाँ। अक मेरे तो माँ थी कोन्या, उसकी माँ मर रही थी। अच्छा। तो फिर मेरी तो माँ जीवे सै। हाँ। तन्ने तो देख ले, एक भाई, या माँ मान ले तू इसने। तन्ने के बेरा, अक बची से माँ का प्यार हो सै, जब ना थी तो तेरा, तो इसी बना ले माँ। बना ले। हाँ। तो फिर बेबे एक पड़ोसन थी, वा भाभी लागे थी उस छोरे की, वा सुणन नी बोली, "आई देख के कसूता टाइम आ गया।" बेचारी बूढ़ी ना सुहांती, वा तो किसी सुधी सै, किसी ने कुछ भी ना कहवे। अच्छा, वो तो उड़े समझावे सै, आपस में बतलावे सै, देखा मना मनोई करे सै, चाल चाल। और वा आण के ना नी बोली, "आई ताई के हो रहा सै?" नी बोली, "बेटी के बताऊं, वो मेरे ऊपर रोळा सै, न्यू कह सै, तो थाड़े थूके सै, न्यू करे सै, तेरी मैं सेवा ना करूं।" और नी बोली, "आई ताई माड़ा टाइम आ गया, कोई बात ना ताई ले, हाँ। अपना टाइम काढ़ ले।" काढ़ लियो अपना टाइम, हाँ। फिर काढ़ क्यूकर, खांसी ने क्यूकर बंद करे? क्यूकर बंद करे, या खांसी तो जी आवेगी। इब खांसी बंद होवे ना, अर बेबे राख धरण देना, अर तो के करे? कसूती सा चढ़ेगी। हाँ। अर तो फिर वो मान जा सै, नी बोली, "ठीक सै, जुकर मैं कहूंगी न्यूए करेगा, नी बोले, हाँ, न्यूए करूंगा। खांसी की बात चलांदे, मेरे तो वे उठ जाया करे। डरती को उठ जा। हाँ, मतलब, खांसी की तो डरती ला ले, कि मेरा बात चलांदे, खांसी उठण लाग। हाँ, और तो जो है, घरां मना लिया उसने। अच्छा, बहुड़िया ही? बहुड़िया ही आगी। न्यू बोले आके ले, वा राजी होगी, सासू चलो ले आगी। ये बेटा, मैं तो एक ओड़ ने बैठी रहूंगी। न्यू बोले, न्यू क्यूकर बैठी रहेगी? आड़े रहण कोन्या दूं, जा आड़े ते। न्यू बोले, आए जाऊं तो मैं कित? कित लिकड़ के जाऊं? हाँ, कित जाऊं बेबे? ना तो बेबे पीहरी ए देख के राजी बुढ़ापे में। और वो न्यू बोल्या, अक मैं तन्ने न्यू कह के ल्याया था, चाल मेरी माँ एक ओड़ ने शांति ते रहेगी, तू दो रोटी दी जाइए, कोई आट कोन्या। अरे बामती, तू तो फेर बदल गई। हाँ। न्यू बोली, गौर मैं ना राखूं इसने, न्यू राखता हो तो देख ले, ना तो इसने एक ओड़ ने किते खंदाता हो तो बेशक, ना तो मैं तो कोन्या राखूं। जमला, मैं तो सारी ये मैं मजाक देखण आळा ने एक बात बताऊंगी। जब घर बनाओ ना, अपना कमरा एक दूर से अलग बना ले। पूरा थूकदा खांसता ना दिखै। दिखै। पहले अपने जब ते बांध लियो, जो जबान सै म्हारे घर का, जो बीतली, जो बीतली। जो जबान सै ना, वो बहू, जिसका बहू नहीं आई है। बा गाँव की उनका भी, उनका बहू आओगी। बूढ़ा उनका भी होना है। हाँ, बूढ़ी वहाँ भी होंगी। और तो अपने कमरे अलग बना ले, दूर से, अगू ना खांसी ना सुना है। हाँ, तो जब तो खटा जाएंगे, नहीं कोई ना खटा दे। मुश्किल है। हाँ, और तो फिर बेबे वा तो फिर चली गई। अच्छा। न्यू बोली, यार बेटा, या कोन्या माना। न्यू बोल्या, माँ तू चुप बैठी रह, ठीक सै, जाण दे, मैं कोन्या ल्याऊँ भी इसने बार बार, नहीं आता कोन्या मानण की। हाँ, कितनी घाण मनाऊँ, ये तो हाथ पाँव पकड़ के जोड़ के इसके लेके आया था। अरे फिर या तो जा सै, जाण दे, मैं कोन्या ल्याऊँ। बेबे, फिर उसने तो 2 महीने हो गए गई ने, अर वा बुढ़िया होगी करड़ी बीमार। न्यू कहूँ कि 2 महीने गई न हो गए, और जब वो उनका घरां गई कि किते और किते गई? ना, उनका घरां गई। अच्छा। तो घरां बेबे जिसा गए ना, तो केवाड़ कुंडी बजावै सै। हाँ। और कुंडी बजाई ना, तो उसका बाबू आया। न्यू बोला, ये तू के करण आई? रे निकम्मी, आज डाकण तू क्यूकर आगी? हाँ, हमने मार के न चली गई थी, आज तक क्यूकर घर पाया? अपनी मर्जी से ढूंढ। रोण मंडगी, हाय बाबू, इसे निकम्मे सै वा मेरी सासू, इसी ऊत, मन्ने कती ना टिकण देती, उनका तो किमे कोन्या, अर वो तो बेकार काम सै, मैं तो उड़ै कोन्या रहूं। हाँ। न्यू बोल्या, ये तन्ने टोया था, तन्ने कोन दिखा था जब तक? हाँ, फिर न्यू बोल्या वो, हाँ। सुने, न्यू बोल्या, बेबे, न्यू कोन्या बाड़ूं मैं। हाँ। सरपंच ने इकट्ठा करूंगा, हाँ, और गाम ने इकट्ठा करूंगा। अच्छा। और जब तन्ने घर में बाड़ूंगा, इतना ना बाड़ूं मैं। हाँ। हाँ, तड़का मन्ने भी पंचायत में खड़े होना सै। हाँ, फिर अड़ोसी पड़ोसी सारे आ गए। अच्छा। न्यू बोले, रे कोई बात ना, इसने तो गलती कर दी, तू कर दे माफ, इसने माफ है, और के करेगा? इसका अकल आ गई कि मैं तो आई, तो वह जी, फिर उसने भीतर बेबे के करें, पड़ोसी भी नहीं माने। अब दया ए जा सै। कहानी होगी। हाँ, इब शर्म ना रही। कितनी आग न मारे। हैं? पहले तो मार दिया करते बेबे। इब न्यू सोचे ब्याह जाते ना, चलो किसे का ना घर बसावेगी। न्यू मान ले सै। हाँ, तबे इस गाम की छोरी अंदर बच जाओ, गवांड के अंदर। हाँ। बेबे गाम में लेके भाज जा, सब तै माड़ी बात। माड़ा ए काम सै। और बेबे न्यू मतलब गवांड के ना भी ना ले जाओ। हाँ, माड़ी काम सै। ना टाल दे बेबे, और तो किमे सही नहीं बोले, और तो हाथ में मतलब कोई काबू में सौदा नहीं रहा। ना, और तो बस हम की तो हाथ जोड़ के आए कह सकां, हाँ, कि भाई गाम की ना गोत ना टाल दियो, छोरे भी, छोरे भी। हाँ, तो फिर के बोल्या? फिर बेबे, वा तो भीतर, हाँ, बाप ने बोल्या, कोई बात ना, आ जा बेटी। हाँ। फिर भी आगे दया रहमत होए जा सै। फिर उसने, उसकी माँ बीमार थी छोरे की, न्यू बोल्या, चल मैं तन्ने दिखा के ल्याऊंगा। और कई दिन हो गए, घणी बीमार होगी, तो दवाई ल्याऊंगा। अरे बेटा, कौन संभालेगा तू? के सै, उस बाबू ने न्यू कोन्या कही, अक बेबे, तू मतलब उन्हें मीठी बोलिए, जा। वो पाछे कह सै। अच्छा। पहले तो उसकी माँ बीमार हो जा सै। अच्छा, उसकी छोरे की माँ छोरे की माँ बीमार थी। अच्छा। न्यू बोल्या, चल, मैं तन्ने दवाई दवा के ल्याऊंगा। हाँ, कोई था ही नहीं बेचारा, एक हाँ, था ही कोन्या। तो न्यू बोल्या, बेटा, क्यूकर, आड़ै काम कौन करेगा, कौन डांगरां ने संभालेगा, पाछे ते बता कौन इनके धार काढ़ेगा, के बेरा कितना टाइम लाग जा। जा तेरी भाभी ने कह्या, पड़ोस में एक भाभी बहुत भागवान थी। हाँ। वो छोरे की तो आपस में होए जा, होए जाया करे सै। हाँ, साथ दे दे सै। और तब बेबे वो फिर उसका धोरै गया, भाभी, मैं मेरी माँ ने दिखा के ले आऊँ सूं, तो इसने संभाल लिए। हमारी भैंसां ने संभाल लिए। भैंसां ने संभाल, वार हो जाता, भाभी धार भी काढ़ दे। न्यू बोली, देवर हो, जा, मैं संभाल दूंगी, कोई आट कोन्या। दे मेरे ते जिसा बनेगा ना, मैं सही करूंगी। तो वो बेबे चले गए। और तो चले गए तो फिर? चले गए तो जीजी। हाँ। अच्छा। हाँ, तब फिर दवाई लेण लिकड़ गए। उड़े डॉक्टर ने दवाई दे दी। अच्छा। और वा उड़े तो पाछे वा बतलाण लागी बाबू बेटी आके, अच्छा। आके बाबू बता, दो महीने हो गए, वो तो कोनी आया, मन्ने तो लेण ना फोन करया। हाँ। भाई, वो तो अपनी माँ का ऐसा कसूता चमचा बन गया। न्यू बोल्या, कहाँ है बेटी, कोई बात ना, और रही रही तो आई हुई। हाँ। न्यू बोली, ना बाबू, न्यू तो कोई ना सोचा हुआ। फिर तो न्यू बोल्या, एक काम कर। फिर जी भी ना लगता। हाँ, जी भी ना लगता। हाँ, बोले, फिर तो न्यू ज्ञान करे, और तू जा एक दिन, मैं ल्याऊं सूं कागज बना के उनके प्रॉपर्टी के, अच्छा, जमीन के। बाबू भी लालच में था। हाँ। और न्यू बोल्या, जा, और न्यू बोली, मिल जाएंगे, मिल जाएंगे कोई बाबू, फिर तो और बढ़िया बात। आके मेरी जान पहचान सै कोर्ट में, वो दे देंगे कागज। हाँ, वो तो बेबे ले आया। और न्यू बोल्या, मीठी मीठी बोलिए बेटी, और मीठी बोल के ना साइन करवा लिए। हाँ। लड़ाई मत करिए, बड़ी प्यारी प्यारी बोलेगी ना, जब मान लेंगे वह। हाँ, तो न्यू मान जाइए, मना लिया उन्हें, कहा भाई, क्यूकरे भी। हाँ। और वा तो आगी बेबे, और वा भाभी उड़े काम करण लाग रही उनका घर में। अच्छा। और तो उसने देख के न्यू बोली, आए, तुम्हारे घर में के करे सै? लग गया आगे। कसूती जड़ गई। लुगाई ना लुगाई देख के राजी कोनी। देख्या किसा मौका फायदा मेरे जानते हैं। हाँ। इतना अड़े यो बना लिया अपना घर। न्यू बोली, आए, बनाऊं क्यों नहीं? मैं के तेरी कैसी सूं? हाँ। गिरी हुई। आई, और हाँ, मैं तो ब्याह के ले रखी सूं। आई, और के करूं बता, बूढ़ी लुगाई बीमार हो रही, उनके डांगरां ने कोनी संभालूं? वो तो बेबे अपने न्यू बोली, कोई जरूरत ना म्हारे डांगरां का हाथ लाण की। न्यू बोली, तू तो बड़ी सच्ची निकम्मी, तेरे ना लिहाज शर्म कती। हाँ। संभाल ले, तो तू आगी, संभाल ले, देखूंगी किसी की संभालेगी। और वा तो चली गई बेबे। वो फिर आगी दवाई लेके ना, आण के देखो तो कहे, नी क्यूकरे आ रही है। आ रही सै तो। हाँ, बहू आ रही है। हाँ, राजी हो गए। हाँ, राजी होगे ना, डरे। आजकल कसूता काम सै ना बेबे, राजी की तो होते हैं। हाँ, आजकल तो मारे हैं। हाँ, कसूता काम सै। और तो जी फिर वो आए ना, वो बैठ गया आण के ना, न्यू बोली, ले बेटा, मेरे खातर पाणी ल्या दे। वा न्यू बोली, पाणी तो पाछे पिए, या क्या नाम कह रही थी या? अच्छा, हाँ, भाभी, या भाभी क्यों आई? अच्छा। घर में मेरे जाती है बड़ गया। घणा सारे घर की तलाशी लेवे। न्यू बोले, फिर के लेगी तेरा? म्हारे डांगरां का काम करया सै, चारा गेरया सै, धार काढ़ी सै, और कौन करे? क्यों गई थी तू चाल के ना? हाँ, वो तो बेबे उनको बरकत सिर पै आई। न्यू बोले, ये माँ, या तो कसूता है काम। फिर उसका याद आई के ओहो, तब तेरे ताई बाबू ने के कही थी? अच्छा, बाबू वाली बात ना भूल रही थी, फिर याद आई। अच्छा, अच्छा। याद आई तो फिर, रे माँ, मेरे तो गलती होगी, मैं डिगर गई थी। ओहो, ये करे, ये रंग बदलने वाला आदमी हो, नहीं हो सकता, माड़ा है हो सके जी। और तने बोली, माँ, मेरे तो गलती होगी और मैं तेरी खूब सेवा करूंगी। और उस टाइम बोली, देख, तू भी माफ कर दे, पाछा कदे गलती नहीं करूं, खूब थारी दोनों आई खूब सेवा करूंगी। न्यू बोला, बहुत बढ़िया बात। ठीक सै, रही राम ने के करना सै, हमने तो दो रोटी चाहिए सै खाण ने। समझदार छोरा था, समझ गया होगा। फिर वो उनका सिलेंडर सापड़ गया एक दिन। अच्छा। और वो गैस की कापी टोहवै था। वो छोरा? और हाँ, और वो कागज धर रखे उसमें अलमारी में। अच्छा। उसने देखे, अक गैस की कापी ना पाई, कित गई। वो देखे, काढ़ के न खोल के देखे, और तेरा भला हो जा, ये तो प्रॉपर्टी के पेपर सै, ये कित तै ल्याई सै या? हाँ। और था जी, उसने के सोची के ओहो, इसकी चाल ना तो ले मैं देखूंगा। होशियार था थोड़ा। होशियार था। और वो तो बेबे अगले दिन उड़े तो तलाक के वो ल्याया कागज। और वो ल्या के धर दिए उसमें। और वो लको लिए। वो लको लिए। हाँ। और वा बोले, हाँ जी, के करो सो, चा ल्याऊं बना के ना? न्यू बोल्या के बना ल्या ले, चा बना ल्या ले, पी लेंगे। तब बैठ गए दोनों माँ बेटा खातर बड़ी सेवा बाड़ी करे। हाँ। वा न्यू बोली, आके, आए माँ, देखे मेरे ते किसी गलती हुई, काम खाई दे, मने दो महीने उड़े न्यू खराब करे, थारी आड़े सेवा करो है। न्यू बोली, बेटी, तड़के का बोल्या, सांझ ने भी उल्टा आ जा, जब भी ठीक सै, भी समझदार सै, तू बढ़िया सै, कोई बात ना, आगी ना, हाँ, बहुत बढ़िया। और तबे भी उसने तो न्यू बोली, चा चू दे दी। फिर थोड़ी सी आण मान के न्यू बोली कि ले, ये कागज, जाके ना वो कागज ठा के ले आई। और न्यू बोली, ले नहीं, इन पर साइन करने सै। क्या के? अक मैं डॉक्टर के गई थी, उन अल्ट्रासाउंड ना करी, आधार कार्ड भी दिखा दिया। न्यू बोले कि ना, उसके साइन करा के ल्या। अक अच्छा, न्यू क्यूकर, साइन तो ना हुआ करे। कर दिया कर, मन्ने क्यों ना लेके गई साथ? न्यू बोली, मन्ने सोची तू खेत में जा रहा सै, तेरा के करूंगी, ले मैं करवा आऊं सूं। अक अच्छा सा मेद सै, हाँ। ओए, सासू तो बड़ी राजी हुई, ये चोखा मेरा पोता हो जाएगा, मौज हो जाएगी। हाँ, तो कर दे बेटा साइन, कोई बात ना, कर दे। हाँ, वो भी उसने न्यू बोला, जी कर दो साइन, ये आड़े कर दो और आड़े कर दो, दो जगह करवा लिए। पढ़े आते कोई नहीं। पढ़े आते नहीं। तो उसने साइन कर दिए। और तो फिर वो तो लेके ना हाथ में कागज, और न्यू बोली, कोई दोनों लिकड़ो, चुटकी बजाओ, न्यू बोले, हैं? हाँ। मेरा हो गया, मेरे से सारी प्रॉपर्टी मेरे नाम होगी। के स्याणे बण रहे सो, तम लिकड़ो आड़े तै, इब तमने ना रहने दूं। न्यू बोले, अच्छा, कच्ची गोलियां का मैं भी कोन्या, पढ़िए, क्यां के कागज सै ये? उसने पढ़े बेबे, ये न्यू क्यूकर? हाँ, न्यू बोले, तू लिकड़ ले आड़े तै। हाँ, मैं कोनी रहण दूं तने। न्यू बोली, अच्छा, हाँ, ये न्यू क्यूकर बदली हुई? न्यू बोला, तू के कहा, डाल डाल और मैं पात पात। तो वो काम सही जे। जब समझ गया छोरा के भाई इतनी मीठी बोल रहा है, तो दाल में काला है। हाँ, जाए था। म्हारे, मन्ने दौर बताया करे, बोले, तेरी दुरानी कुर्सी ठा के न मेरे धोरै आवेगी, न्यू कहेगी, चाह बनाऊं? अच्छा। और बोला, मन्ने सोच लिया, क्या की हाँ भरवाना ही है। अच्छा। जाड़ा हो जाए ना। तो जाड़ा हो जाए, हाँ। तो न्यू कहेगा, मैं जब समझ लिया करूं, तो समझ गया छोरा। समझ गया छोरा। ये इतनी मीठी बोल रहा है कि मैं खेडा करेगी। हाँ, खेडा करेगी। तो जब तो है। हाँ, तबे भी ये न्यू आण आली भी गलती सै, और वे भी गलत काम करना तो गलत है, वो सै। और बेबे, और फिर देख, आ जाओ तो बेबे सेवा भी करो, बेबे अपना घर बसाओ। आ जावे तो न्यू मान ले, अक भाई प्यार प्रेम तो परिवार गैल रहे, परिवार गैल रहे। तो फिर माँ बाप भी आणा जाणा कर ले। हाँ, कर ले सै। और जब उड़े भी नहीं टिके, हाँ। और बेबे वो माँ बाप की भी तार आई, तो फिर वो छोरी नहीं तो घमचक्कर बोलो। हाँ, वो फिर कोन्या, इंसानियत रहती है कोन्या फिर वो तो। हाँ, और नहीं तो बेबे आ जा, चलो भाई बालक सै, नादान है, हाँ, हो जा सै गलती। और तो फिर प्यार प्रेम तो रह लो, सासू ससुरा गेल्या भी, भाई जेठा गेल, देवरा गेल, सब। और ना तो फिर यो ही नतीजा हो जे, जो और नहीं तो फिर बेबे उसकी रे रे माटी होनी, तो चलाकी खेलेगी नहीं इसकी ढाला। हाँ। तो रे रे माटी होनी है, वो कितने ना डटा रे। वो फिर कितना ना डटा। कितने कोन डटे, वो कितने, मतलब, किसे गैल्या के बेरा कितनी बार गई होगी। हाँ, वो जब वो बाप लालची। जब धरती तई लेण का लालच आ गया, तो बेबे वो तो करेगी। राम राम बेबे।